चालू नंबर 1। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं आ गया हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, देखो सुबह सुबह फिर से मैं आ गया हूँ आप मन के बीच। तो अभी तो वैसे बज गए हैं 9, लेकिन धूप इतना चढ़ गए है कि देख के लगही कि 11-12 बज गए, ऐसे है ना। तो चलो फिर, तो देखो संगवारी हो, मैं खाना बनात हूँ अभी। देखो सुबह के खाना तो बने रहिस हे, लेकिन वो हो गए खत्म, काबर कि सब कोई खा लिस हे। पापा चले गए ड्यूटी और नाना भी खा लिस। सब कोई सुबह सुबह ही नहा लेथे, काबर कि आजकल गर्मी के दिन है तो बहुत ज़्यादा गर्मी लगथे, है ना। तो फिर काम वाम निपटा लेथँव, ओकर बाद मिलहूँ मैं हा आप मन ला। तो खाना ला बनन देथन संगवारी हो, तब तक बर्तन साफ कर लेथन, काबर कि बर्तन भी बहुत सारा पड़े हुए हैं। तो चलो फिर बाहर में। डीजे चला दो, डीजे। बाबू, डीजे चला दो मेरे। एक गाना चले दे। कौन से गाना है रे ऋषभ? तो संगवारी हो, देखो मैं हा बर्तन साफ करके आ चुके हूँ। तो चलो फिर एला रख देथन बर्तन ला साथ ही साथ में, साथ ही साथ में रखबे तो संगवारी हो रखा जाथे, नहीं तो पड़े रहिथे, है ना। तो फिर वही काम ह बढ़ जाथे। तो मैं का करथों, बर्तन साफ करके आथों ना, तो ऐसी पहले रख देथों, तो मोर काम भी थोड़ा जल्दी जल्दी निपट जाथे, नहीं तो टाइम लगथे, एला नहीं रखे। संगवारी हो, किचन के काम तो कंप्लीट हो गए मोर, बस बनाए के बची है रोटी, तो ओला थोड़ा देर बाद बनाहूँ, काबर कि अभी आप मन के भैया जी ड्यूटी नहीं जाए, 10-11 बजे जाथे, तो अभी थोड़ा टाइम है। तो चलो फिर आप मन ला कुछ दिखाथों मैं हा, मैं गाँव गे रही हूँ, तो कुछ का नया बने हमर घर में, ओला दिखाथों मैं हा आप मन ला। तो चलो फिर चलथन। तो देखो संगवारी हो, यहाँ पे रखा है बस, देखो ये हरे पोछा लगाए के डंडा, जैसे डंडा वाला रेडीमेड आथे ना, तो एला माँ ह लकड़ी में बांध दे कपड़ा ला। तो संगवारी हो, हमर पोछा लगाए के डंडा आप मन ला कैसे लगिस हे, जुगाड़ू वाला हरे हो, तो कमेंट्स करके जरूर बताहू आप मन ह। मैं जब गाँव गे रहे हूँ तो माँ एला बनाए रहिस हे, काबर कि पलंग के नीचे तो पोछा कपड़ा नहीं घुस सके, तो वो हर डंडा में कपड़ा करके ऐसी पोछा लगात रहिस हे। देखो एती चलत हे एकर मन के झगड़ा फिर चालू होवत हे। देखो, देखो, एमन जहाँ भी एक साथ रही ना, झगड़ा चालू जरूर हो जाए। वीडियो है भाई। हाँ, तो देना, मैं भी खाऊँ थोड़ा सा। वीडियो ला मत खा। देखा बे। हाँ। चालू नंबर 1। तो संगवारी हो, देखो मैं रोटी बना चुके हवं, आप मन ला दिखाए नहीं हो तो दिखा देथव। देखो रोटी बन चुके हे और का सब्जी हे ओला भी बता देथव। तो चलो आप मन ला सीधा दिखा ही देथव। कढ़ी सब्जी हे, देखो अच्छा से नहीं दिखत हवय। तो ये हरे सलगा बरा वाला कढ़ी सब्जी। तो ये देखो दिखिस हे अच्छा से आप मन ला। संगवारी हो, देखो मैं नहा के हो चुके हव रेडी। तो चलो फिर खाना वाना खा लेथन, ओकर बाद मिलहूँ मैं हा आप मन ला। नया लेबो, अभी जूता ल पहन। तो संगवारी हो, देखो हमन आ चुके हन अपन घर के बाड़ी साइड, और मुर्गी ह देखो अपन आप ला पूरा लपेट ले हे। तो एला निकाल देथन, ओ एती ओती जा भी नहीं सकत हेबे, तो पहले निकाल देथन एला। देखो निकल गए ओहा। और ये हरे भाटा, आज हमर यहाँ बनने वाला है भाटा। और संगवारी हो, देखो ये हरे भाजी, खट्टा भाजी, तो नानी जात हे एला बेचे बर। ऐसी थोड़ा थोड़ा करके ओहा गांव में ऐसी बेच के आ जाथे। बहुत सारा भाजी रहिथे तो आधा ला तोड़ के लेके चले जाथे ओहा। तो देखो जात हे नानी ह भाजी ला पकड़ के बेचे बर। और एती माँ ह पानी डालत हेवय। देखो, गर्मी के दिन में पेड़ पौधा तो बहुत जल्दी सूख जाथे, तो पानी डालते रहिथन शाम को, सुबह और शाम। और आंगन में भी ऐसे पानी डाल देथन तो थोड़ा ठंडा ठंडा लगथे। हमन अभी खाने वाले हन। का हरे बाबू, ये का हरे? ऋषभ से पूछथन, ये का हरे करके। ये का हरे ऋषभ, ये का हरे? का हरे? एकर का नाम है, बता ना। एला ककड़ी बोलथे कि केकड़ी बोलथे, बता। केकड़ी बोलथे। केकड़ी। ककड़ी बोलथे रे, ककड़ी। ककड़ी खाबो, ककड़ी। तो संगवारी हो, चलो खाबो ककड़ी। देखो तैयार हो गे हे और साथ में नमक और मिर्ची भी। और देखो ऋषभ कैसे खिलात हे नाना ला। वो खाए ही नहीं है कि ओकर मुंह में डालते जाथे, डालते जाथे और वो भी खाते जाथे, खाते जाथे। देखो पूरा खतम कर दिस 2 मिनट में ओकर प्लेट ला। देखो पूरा खतम हो गे। संगवारी हो, देखो मैं अपन घर के बाड़ी साइड बैठे हवं और मैं कुछ खात रहेंव, खतम हो गे। ककड़ी खात रहेंव। हमर घर ऋषभ केकड़ी बोलथे एला, केकड़ी। बच्चा मन तो ऐसे भी कुछ भी बोल देथे। तो चलो फिर मेन टॉपिक में आथन संगवारी हो। तो आप मन ला मैं आज बताहूँ कि मोर शादी कब होइसे और के साल होगे मोर शादी ला। तो चलो फिर बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आप मन तो मोर शादी के वीडियो ला देखे हव, वो वीडियो रहिसे मोर मायके तरफ से, और एती ससुराल तरफ से तो कोई वीडियो नहीं बने रहिसे, ओकर वजह से आप मन के लिए अपलोड नहीं करे हवं। अगर कुछ फोटो वगैरह रहितिस तो जरूर अपलोड करतेंव मैं हा। तो उतना ही रहिस हवय मोर। तो आप मन बोलत रहो कि एल्बम व्लॉग बनाओ ऐसे करके, तो हमर शादी के कोई एल्बम नहीं है, ओकर चिप वाला वीडियो ही निकाले रहिसे, तो वो सब चीज़ ला मैं हा आप मन ला दिखाए हवं, तो आप मन ला बहुत पसंद आइसे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर मन के शादी होए रहिसे 19 अप्रैल 2018 में, तो फिर हो गे हमर मन के शादी ला ये 19 अप्रैल आइसे, तो 4 साल पूरा कंप्लीट हो गे। तो संगवारी हो, 4 साल कैसे बीतथे पता भी नहीं चले, मतलब कैसे बीतिसे पता भी नहीं चलिस हमन ला। और 4 साल ऐसे ही बीत गे यूं हंसते खेलते हुए, है ना। संगवारी हो, देखो एती मैं बैठे रहेंव बाड़ी साइड, तो बच्चा मन खेलत रहिसे क्रिकेट, तो एती ओकर मन के बॉल घुस गे हे, तो वही ला ढूंढत हे एमन हा। दो तीन बार हो गे, एमन बॉल ढूंढत हे। देखो एकर मन के बॉल मिलत नहीं हे, तो एमन ला ढूंढन दे, हमन वीडियो ला चालू रखथन। छोड़ दो, कल नानी पहुँचा ली हो हा, एती साफ वाफ करही त। नहीं। चलो, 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 चलो। चलो ना, मालूम नहीं तो। हैं? बाड़ी साइड एती ओती साफ करथे ना, त मिल जाही ओला। संगवारी हो, कई झन के शादी तो ऐसे बीत जाथे, मतलब शादी होथे तो घर गृहस्थी में अतना मन मतलब खो जाथे कि ओमन ला साल के भी पता नहीं रहे, मतलब कैसे बीतथे पता नहीं चले ना ओमन ला, मतलब के साल हो गे हमर शादी ला, ये तक भी याद नहीं रहे। कई झन ऐसे रहिथे, है ना, जो मन एकदम गृहस्थी में डूब जाए रहिथे। हमन ला तो इतना पता रहिथे कि मतलब ये साल पूरा हो गे तो 1 साल हो गे, 2 साल हो गे, है ना। तो ये मामला में मैं तो बहुत खुशनसीब हवं और बहुत झन भी ऐसी खुशनसीब होही, काबर कि मोला तो मोर एनिवर्सरी भी याद रहिथे और वो दिन कुछ खास भी होथे, लेकिन ए साल कुछ खास नहीं होइस हवय, काबर कि आप मन के भैया जी गे रहिसे ड्यूटी, जल्दी तो आ गे रहिसे घर, लेकिन घर में माँ मन वही दिन गाँव गिसे तो कहीं जा नहीं पाहन। सोचे रहेन कहीं जाबो, मंदिर वंदिर घूम के आबो, माता वाता के आशीर्वाद लेके आबो, तो फिर गाँव गे रहिसे तो घर ला भी देखना जरूरी रहिसे, तो ए साल हमन कहीं नहीं गे हवन, बस घर में रहे हवन। संगवारी हो, मैं बहुत खुश हूँ यहाँ आके, जैसे मैं चाहत रहूँ वैसे ससुराल मिलिसे मोला, और आप मन के भैया जी भी बहुत अच्छा है। जैसे नेचर के मैं हस्बैंड ढूंढत ले हूँ अपन लिए कि मतलब ऐसे होना चाहिए, वैसे होना चाहिए, वो सब गुण है एमा। और आप मन के भैया जी बहुत ही अच्छा हवय। अब ये सोचहू आप मन हा कि अपन पति के तारीफ तो सब झन करथे, हाँ सब झन करथे, जाहिर सी बात है, लेकिन एमा जो मैं सोचे रहे हूँ वो गुण निकलिसे एकर में, तो मोला तो अच्छा ही लगथे। संगवारी हो, मोर हर छोटे बड़े खुशी के ध्यान रखथे कि कौन से चाहे मतलब चीज़ में मोला खुशी मिलही, कौन से चीज़ में नहीं मिले, वो सब चीज़ एला अच्छा तरीका से पता रहिथे। मोर बोले से पहली वो ख्वाहिश मोर पूरा हो जाथे, मोला बोले की ज़रूरत ही नहीं पड़े। संगवारी हो, चलो फिर आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन। तो आज के लिए बस इतना ही। तो आप मन कमेंट्स करके बताहू कि मोर वीडियो कैसे लगिसे। आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।